नमः उमामहेश्वराभ्यो नमः बाळीहिरण्यगर्भाय नमः सतीपुंगाभ्यो नमः मातप्रतिचरणकमलभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो तीर्थभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सिद्धबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपते नमः। आरंभे विवाहे च परवेशे निरगमे तथा संग्रामे संकटे देव विघ्नं जायते शुक्लांबरं देवाम शशिभरं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायते लोक्यां च सर्वस्ते गणाधिपते नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वसाधिके शिवाय त्र्यंबके गौरी नारायणी नमो अस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ते सम्मंगलम् येषामृतस्ते भगवान् मंगलाय तनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते अंगास्माकं लाभास्तेषां जयतेषां कुरुतेषां पराजया यत्रैषकृष्टे पार्थो धनुर्धनां दृष्टे लोकामां च नष्टे मानवञ्जना प्रतिष्ठिते यत्र जायते भूषन्तं जां नित्यं जामि शरणं हरे सर्वरम्भकारेषु दृष्टे देवगुणेश्वरा देवादिसन्तनो सिद्धिवृष्टे लोकं जनार्दनां विवेशं महत्वं गुण्डपाणि च भैरवं वन्दे काशी गंगा भवानी मणिकालिकं वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्य